बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। काफ या आइन साद। ज़िक्र रहमति रब्बिका अब्दहु ज़करिया। ही तुंहिंजे रब जी पंहिंजे बाने ज़करिया ते रहमत जो ज़िक्र आहे। इज़ नादा रब्बहु निदाअन ख़फ़िय्या। जॾहिं उन पंहिंजे रब खे आहिस्ते पुकारियो। क़ाल रब्बि इन्नी वहनल अज़्मु मिन्नी वश्तअल अर्रअसु शैबन वलम अकुन बिदुआइका रब्बि शक़िय्या। अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब, बेशक मुंहिंजा हॾा कमज़ोर थी विया ऐं मथे में वारनि जी सफ़ेदी रोशन थी वई आहे, पोढ़ो थी वियो आहियां। ऐं ए मुंहिंजा रब, मां तोखे पुकारे कॾहिं महरूम न रहियुसि। वइन्नी ख़िफ़्तुल मवालिय मिन वराई वकानत इम्रअती आक़िरन फहब ली मिन लदुनक वलिया। ऐं बेशक मूंखे पंहिंजे पुठियां पंहिंजे माइटनि जो ख़ौफ़ आहे ऐं मुंहिंजी ज़ाल संढ आहे, पोइ मूंखे पाण वटां को अहिड़ो वारिस अता कर। यरिथुनी वयरिथ मिन आलि याक़ूब वजअलहु रब्बि रदिया। जेको मुंहिंजो जानशीन थे ऐं याकूब जी औलाद जो बि वारिस थे। ऐं ए मुंहिंजा रब, उनखे पसंदीदा बणाए। या ज़करिया इन्ना नुबश्शिरुक बिग़ुलामिन इस्मुहु यहया लम नजअल लहु मिन क़ब्लु समिय्या। ए ज़करिया, असां तोखे हिक पुट जी ख़ुशख़बरी ॾियूं था जंहिंजो नालो यहया आहे। उन खां अॻे असां इन नाले जो को ॿियो पैदा न कयो। क़ाल रब्बि अन्ना यकूनु ली ग़ुलामुन वकानत इम्रअती आक़िरन वक़द बलग़तु मिनल किबरि इतिय्या। अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब, मूंखे पुट किथां ॼमंदो, हालांकि मुंहिंजी ज़ाल संढ आहे ऐं मां पोढ़ाइप सबबु सुकी वञण जी हालत खे पहुची चुको आहियां। क़ाल कज़ालिक क़ाल रब्बुक हुव अलय्य हय्यिनुन वक़द ख़लक़तुक मिन क़ब्लु वलम तकु शैआ। फरमायाई, ईअं ई आहे, तुंहिंजे रब फरमायो आहे त उहो मूं ते घणो आसान आहे ऐं मूं त इन खां अॻे तोखे पैदा कयो, हालांकि तूं कुझु बि न हुएं। क़ाल रब्बि इजअलनी आया। क़ाल आयतुक अल्ला तुकल्लिमन नास थलाथ लयालिन सविय्या। अर्ज़ कयईं, ए मुंहिंजा रब, मुंहिंजे लाइ का निशानी मुक़ररु फरमाए छॾ। फरमायो, तुंहिंजी निशानी हीअ आहे त तूं चङो भलो रही करे बि 3 ॾींहं रातियूं माण्हुनि सां न ॻाल्हाए सघंदे। فخرج على قومه من المحراب فأوحى إليهم أن سبحوا بكرة وعشيا। पोइ हू पंहिंजी क़ौम ॾांहुं मस्जिद मां ॿाहिरि निकितो। पोइ उन्हनि खे इशारे सां चयईं त सुबुह शाम पाकाई बयानु कंदा रहो। या यहया ख़ुज़िल किताब बिक़ुव्वह वआतैनाहुल हुक्म सबिय्या। ए यहया, मज़बूती सां किताब खे पकड़ ऐं असां उनखे नंढपण में ई हिकमत ॾेई छॾी हुई। वहनानन मिन लदुन्ना वज़काह वकान तक़िय्या। ऐं पंहिंजे तरफ़ां नरमी ऐं पाकाई ॾिनी ऐं हू अल्लाह खां तमामु घणो डिॼण वारो हो।
وبرا بوالديه ولم يكن جبارا عصيا ऐं उहो पंहिंजे माउ पीउ सां चङो सलूक करण वारो हो ऐं हू मुतकब्बिर नाफ़रमान न हो وسلام عليه يوم ولد ويوم يموت ويوم يبعث حيا ऐं उन ते सलामती आहे जंहिं ॾींहुं उहो पैदा थियो ऐं जंहिं ॾींहुं उहो वफ़ात कंदो ऐं जंहिं ॾींहुं उहो जीअरो करे उथारियो वेंदो واذكر في الكتاب مريم إذ انتبذت من أهلها مكانا شرقيا ऐं किताब में मरियम खे यादि कर जॾहिं उहा पंहिंजे घर वारनि खां ओभर पासे हिकु जाइ ते जुदा थी वई فاتخذت من دونهم حجابا فأرسلنا إليها روحنا فتمثل لها بشرا سويا पोइ उन्हनि माण्हुनि खां उते हिकु पर्दो कयईं पोइ असां उन जी तरफ़ पंहिंजो रूहानी जिब्रील मोकिलियो पोइ उहो इन जे साम्हूं हिकु तंदुरुस्त माण्हूअ जी सूरत में ज़ाहिर थियो قالت إني أعوذ بالرحمن منك إن كنت تقيا मरियम चयो मां तोखां रहमान जी पनाह घुरां थी जेकॾहिं तोखे ख़ुदा जो ख़ौफ़ आहे قال إنما أنا رسول ربك لأهب لك غلاما زكيا चयईं मां त तुंहिंजे रब जो मोकिलियल आहियां त जीअं मां तोखे हिकु पाकीज़ा पुटु ॾियां قالت أنى يكون لي غلام ولم يمسسني بشر ولم أك بغيا मरियम चयो मूंखे पुटु किथां थींदो हालांकि मूंखे त कंहिं बि माण्हू हथ नाहे लाथो ऐं न ई मां बदकार आहियां قال كذلك قال ربك هو علي هين ولنجعله آية للناس ورحمة منا وكان أمرا مقضيا जिब्रील चयो ईअं ई आहे तुंहिंजे रब फरमायो आहे त ही मूं ते निहायत आसान आहे ऐं त जीअं असां उनखे माण्हुनि जे लाइ निशानी बणायूं ऐं पंहिंजे तरफ़ां हिकु रहमत बणायूं ऐं उहो अहिड़ो कमु आहे जंहिंजो फ़ैसिलो थी चुको आहे فحملته فانتبذت به مكانا قصيا पोइ मरियम पेट सां थी वई त उनखे खणी हिकु परे जाइ ते हली वई فأجاءها المخاض إلى جذع النخلة قالت يا ليتني مت قبل هذا وكنت نسيا منسيا पोइ वियम जो सूर उनखे खजीअ जे हिकु पाड़ जी तरफ़ वठी आयो त उन चयो ऐ काश जो मां हिन खां पहिरियां मरी वई हुजां हां ऐं मां का विसरी वयल थी वञा हां فناداها من تحتها ألا تحزني قد جعل ربك تحتك سريا पोइ उनखे उन खजीअ जे वण जे मलाइक पुकारियो त ग़म न कर बेशक तुंहिंजे रब तुंहिंजे हेठां हिकु नहर जारी कई आहे وهزي إليك بجذع النخلة تساقط عليك رطبا جنيا ऐं खजीअ जे थुड़ खे वठी पाण ॾांहुं लोदो ॾे इहो तोते ताज़ी पकल खजूर केराईंदो فكلي واشربي وقري عينا فإما ترين من البشر أحدا فقولي إني نذرت للرحمن صوما فلن أكلم اليوم إنسيا पोइ खाओ ऐं पीओ ऐं अखियूं ठार
पोइ जेकॾहिं तूं कंहिं माण्हूअ खे ॾिसी त इशारे सां चइजां त मां अॼु रहमान जे लाइ रोज़े जी बास बासी आहे, पोइ अॼु मां हरगिज़ कंहिं बि माण्हूअ सां न ॻाल्हाईंदसि. فأتت به قومها تحمله قالوا يا مريم لقد جئت شيئا فريا. पोइ ईसा खे खणी पंहिंजी क़ौम ॾांहुं आई त माण्हू चवण लॻा, ए मरियम, बेशक तूं वॾी अजीब ऐं ग़रीब शइ खणी आई आहीं. يا أخت هارون ما كان أبوك امرأ سوء وما كانت أمك بغيا. ए हारून जी भेण, न ई तुंहिंजो पीउ को ख़राब इंसान हो ऐं न ई तुंहिंजी माउ बदकार हुई. فأشارت إليه قالوا كيف نكلم من كان في المهد صبيا. इन ते मरियम ॿार जी तरफ़ इशारो कयो. उहे चवण लॻा, असां हिन सां कीअं ॻाल्हायूं जेको अञा माउ जे हंज में ॿार आहे. قال إني عبد الله آتاني الكتاب وجعلني نبيا. ॿार फरमायो, बेशक मां अल्लाह जो बानो आहियां, उन मूंखे किताब ॾिनो आहे ऐं मूंखे नबी बणायो आहे. وجعلني مباركا أينما كنت وأوصاني بالصلاة والزكاة ما دمت حيا. ऐं उन मूंखे बरकत वारो बणायो आहे, भली मां किथे बि हुजां, ऐं उन मूंखे नमाज़ ऐं ज़कात जी ताक़ीद फरमाई आहे जेसि ताईं मां जीअरो हुजां. وبرا بوالدتي ولم يجعلني جبارا شقيا. ऐं मूंखे मुंहिंजी माउ सां सुठो सलूक करण वारो बणायो अथसि ऐं मूंखे मुतकब्बिर बदनसीब न बणायईं. والسلام علي يوم ولدت ويوم أموت ويوم أبعث حيا. ऐं मूं ते सलामती हुजे जंहिं ॾींहुं मां पैदा थियुसि ऐं जंहिं ॾींहुं वफ़ात पाईंदुसि ऐं जंहिं ॾींहुं जीअरो उथारियो वेंदुसि. ذلك عيسى ابن مريم قول الحق الذي فيه يمترون. ही आहे ईसा मरियम जो पुटु, सची ॻाल्हि जंहिं में इहे शक करे रहिया आहिनि. ما كان لله أن يتخذ من ولد سبحانه إذا قضى أمرا فإنما يقول له كن فيكون. अल्लाह जो शान न आहे जो कंहिंखे पंहिंजो पुटु बणाए. हू पाक आहे. जॾहिं उहो कंहिं कम जो फ़ैसिलो कंदो आहे त उनखे सिर्फ़ ही फरमाईंदो आहे, थी वञ, उहो जल्दी थी वेंदो आहे. وإن الله ربي وربكم فاعبدوه هذا صراط مستقيم. ऐं ईसा चयो, बेशक अल्लाह मुंहिंजो ऐं तव्हांजो रब आहे, सो उन जी इबादत करियो, इहा सिधी वाट आहे. فاختلف الأحزاب من بينهم فويل للذين كفروا من مشهد يوم عظيم. पोइ जमाअतुनि जो पाण में इख़्तिलाफ़ थी पियो, सो ख़राबी काफ़िरनि जे लाइ आहे हिकु वॾे ॾींहं जी हाज़िरी जे वक़्तु. أسمع بهم وأبصر يوم يأتوننا لكن الظالمون اليوم في ضلال مبين. उन ॾींहुं केतिरो ॿुधंदा ऐं ॾिसंदा हूंदा जंहिं ॾींहुं असां वटि हाज़िर थींदा, पर अॼु ज़ालिम खुलियल गुमराही में आहिनि. وأنذرهم يوم الحسرة إذ قضي الأمر وهم في غفلة وهم لا يؤمنون. ऐं इन्हनि खे ड्रेजार हसरत जे ॾींहं खां जॾहिं फ़ैसिलो कयो वेंदो ऐं उहे ग़फ़लत में आहिनि ऐं ईमान नथा आणनि. إنا نحن
يرث الأرض ومن عليها وإلينا يرجعون. बेशक ज़मीन ऐं जो कुझु उन ते आहे सभिनी जा वारिस असां थींदासीं ऐं असांजे तरफ़ ई उन्हनि खे मोटायो वेंदो. واذكر في الكتاب إبراهيم إنه كان صديقا نبيا. ऐं किताब में इब्राहिम खे यादि कर बेशक उहो निहायत सचो नबी हो. إذ قال لأبيه يا أبت لم تعبد ما لا يسمع ولا يبصر ولا يغني عنك شيئا. जॾहिं पंहिंजे पीउ खे चयाईं ए मुंहिंजा पीउ तूं छो अहिड़े जी इबादत करे रहियो आहीं जेको न ॿुधंदो आहे न ॾिसंदो आहे ऐं न तोखे को फ़ाइदो पहुचाए सघे थो. يا أبت إني قد جاءني من العلم ما لم يأتك فاتبعني أهدك صراطا سويا. ए मुंहिंजा पीउ बेशक मूं वटि उहो इल्मु आयो जेको तो वटि न आयो सो तूं मुंहिंजी पैरवी कर मां तोखे सिधी वाट ॾेखारे छॾींदुसि. يا أبت لا تعبد الشيطان إن الشيطان كان للرحمن عصيا. ए मुंहिंजा पीउ शैतान जी पूजा न कर बेशक शैतान रहमान जो वॾो नाफ़रमान आहे. يا أبت إني أخاف أن يمسك عذاب من الرحمن فتكون للشيطان وليا. ऐं मुंहिंजा पीउ मां डिॼां थो त तोखे रहमान जे तरफ़ां को अज़ाब न पहुचे सो तूं शैतान जो दोस्त न थी वञे. قال أراغب أنت عن آلهتي يا إبراهيم لئن لم تنته لأرجمنك واهجرني مليا. चयईं छा तूं मुंहिंजी ख़ुदानि खां मुंहुं मोड़ी थो ए इब्राहिम बेशक जेकॾहिं तूं न मुड़े त मां तोखे पथर हणंदुसि ऐं तूं डिघे ज़माने ताईं मूंखां जुदा थी वञ. قال سلام عليك سأستغفر لك ربي إنه كان بي حفيا. चयईं बस तो ते सलाम आहे अन क़रीब मां तुंहिंजे लाइ पंहिंजे रब खां माफ़ी घुरंदुसि बेशक हू मूं ते वॾो महिरबान आहे. وأعتزلكم وما تدعون من دون الله وأدعو ربي عسى ألا أكون بدعاء ربي شقيا. ऐं मां तव्हां माण्हुनि सां ऐं अल्लाह खां सवाइ जिन बुतनि जी तव्हां इबादत करियो था उन्हनि खां जुदा थियां थो ऐं मां पंहिंजे रब जी इबादत करियां थो. क़रीब आहे जो मां पंहिंजे रब जी इबादत खां बदबख्त न थियां. فلما اعتزلهم وما يعبدون من دون الله وهبنا له إسحاق ويعقوب وكلا جعلنا نبيا. पोइ जॾहिं इब्राहिम माण्हुनि खां ऐं अल्लाह खां सवाइ जिन बुतनि जी उहे इबादत कंदा हुआ उन्हनि खां जुदा थिया त असां संदसि खे इसहाक ऐं उन खां बाद याकूब अता कया ऐं इन्हनि सभिनि खे असां नबी बणायो. ووهبنا لهم من رحمتنا وجعلنا لهم لسان صدق عليا. ऐं असां इन्हनि खे पंहिंजी रहमत ॾिनी ऐं इन्हनि जे लाइ सची बुलंद शोहरत रखी. واذكر في الكتاب موسى إنه كان مخلصا وكان رسولا نبيا. ऐं किताब में मूसा खे यादि कर बेशक हू चूंडियल बानो हो
ऐं उहो नबी रसूल हो। وناديناه من جانب الطور الأيمن وقربناه نجيا ऐं असां उनखे तूर जे साॼे तरफ़ खां पुकारियो ऐं असां उनखे पंहिंजो राज़ ॿुधाइण लाइ मुक़रब कयो। ووهبنا له من رحمتنا أخاه هارون نبيا ऐं असां पंहिंजी रहमत सां उनखे उनजो भाउ हारून बि ॾिनो जेको नबी हो। واذكر في الكتاب إسماعيل إنه كان صادق الوعد وكان رسولا نبيا ऐं किताब में इस्माइल खे यादि कर, बेशक हू वाइदे जो सचो हो ऐं ग़ैब जूं ख़बरूं ॾियण वारो रसूल हो। وكان يأمر أهله بالصلاة والزكاة وكان عند ربه مرضيا ऐं हू पंहिंजे घर वारनि खे नमाज़ ऐं ज़कात जो हुकुम ॾींदो हो ऐं हू पंहिंजे रब वटि वॾो पसंदि कयल बानो हो। واذكر في الكتاب إدريس إنه كان صديقا نبيا ऐं किताब में इदरीस खे यादि कर, बेशक हू निहायत सचो नबी हो। ورفعناه مكانا عليا ऐं असां उनखे हिकु बुलंद मकान तां खयो। أولئك الذين أنعم الله عليهم من النبيين من ذرية آدم ومن من حملنا مع نوح ومن ذرية إبراهيم وإسرائيل ومن من هدينا واجتبينا إذا تتلى عليهم آيات الرحمن خروا سجدا وبكيا ही उहे अंबिया आहिनि जिन ते अल्लाह एहसान कयो, जेके आदम जी औलाद मां आहिनि ऐं इन्हनि माण्हुनि मां आहिनि जिन खे असां नूह सां गॾु सुवार कयो हो, ऐं इब्राहीम ऐं याकूब जी औलाद मां आहिनि ऐं इन्हनि माण्हुनि मां आहिनि जिन खे असां हिदायत ॾिनी ऐं चूंडियो। जॾहिं इन्हनि जे अॻियां रहमान जी आयतुनि जी तिलावत कई वेंदी आहे त ही सजदो कंदे ऐं रोईंदे किरी पवंदा आहिनि। فخلف من بعدهم خلف أضاعوا الصلاة واتبعوا الشهوات فسوف يلقون غيا पोइ उन्हनि जे पुठियां इन्हनि जी जाइ ते उहे नालाइक माण्हू आया जिन नमाज़ूं ज़ाया कयूं ऐं पंहिंजे ख़्वाहिशुनि जे पुठियां लॻा, सो अनक़रीब उहे जहन्नम जी ख़ौफ़नाक वादी ग़ई सां वञी मिलंदा। إلا من تاب وآمن وعمل صالحا فأولئك يدخلون الجنة ولا يظلمون شيئا पर जिन तौबा कई ऐं ईमान आदाऊं ऐं चङा कम कयाऊं त उहे माण्हू जन्नत में दाख़िल थींदा ऐं उन्हनि ते का ज़्यादती न कई वेंदी। جنات عدن التي وعد الرحمن عباده بالغيب إنه كان وعده مأتيا हमेशा रहण जी उन्हनि बाग़नि में दाख़िल थींदा जंहिंजो वाइदो रहमान पंहिंजे बाननि सां उन्हनि जे ॾिसण खां बग़ैर फरमायो आहे। बेशक उन जो वाइदो अचण वारो आहे। لا يسمعون فيها لغوا إلا سلاما ولهم رزقهم فيها بكرة وعشيا उहे उन बाग़नि में का बि बेकार ॻाल्हि न ॿुधंदा सिवाइ सलाम जे, ऐं उन्हनि जे लाइ सुबुह ऐं शाम में उन्हनि जो रिज़्क़ आहे। تلك الجنة التي نورث من عبادنا من كان تقيا ही उहो बाग़ आहे जंहिंजो वारिस असां पंहिंजे बाननि मां उन खे कंदासीं
जेको परहेज़गार हुजे। وما نتنزل إلا بأمر ربك له ما بين أيدينا وما خلفنا وما بين ذلك وما كان ربك نسيا असां मलाइक सिर्फ़ तुंहिंजे रब जे हुकुम सां ई लहंदा आहियूं। सभु उन ई जो आहे जेको असांजे अॻियां आहे ऐं जेको असांजे पुठियां ऐं जेको इन जे विच में आहे, ऐं तुंहिंजो रब विसारींदड़ न आहे। رب السماوات والأرض وما بينهما فاعبده واصطبر لعبادته هل تعلم له سميا आसमाननि ऐं ज़मीन ऐं जो कुझु इन्हनि जे विच में आहे, समूरनि जो रब उहो ई आहे। सो इन ई जी इबादत कर ऐं इन जी बंदगी ते साबित रह। छा अल्लाह जे नाले वारो को ॿियो ॼाणो था? ويقول الإنسان أإذا ما مت لسوف أخرج حيا ऐं माण्हू चए थो, छा जॾहिं मां मरी वेंदुसि पोइ जल्दी मूंखे जीअरो करे ज़रूरु कढियो वेंदो। أولا يذكر الإنسان أنا خلقناه من قبل ولم يك شيئا ऐं छा इंसान खे यादि न आहे जो असां हिन खां अॻु बि इन खे पैदा कयो, हालांकि उहो का शइ न हो। فوربك لنحشرنهم والشياطين ثم لنحضرنهم حول جهنم جثيا पोइ तुंहिंजे रब जो कसम, असां इन्हनि खे ऐं शैताननि खे जमा कंदासीं, पोइ इन्हनि खे दोज़ख जे आस पास हिन हालत में हाज़िर कंदासीं जो गोदन भर किरियल हूंदा। ثم لننزعن من كل شيعة أيهم أشد على الرحمن عتيا पोइ असां हर टोले मां उन खे कढंदासीं जेको इन्हनि मां रहमान ते सभिनि खां वधीक बेबाक हूंदो। ثم لنحن أعلم بالذين هم أولى بها صليا पोइ असां इन्हनि खे खूब ॼाणूं था जेकी बाहि में सड़ण जे वधीक लाइक़ आहिनि। وإن منكم إلا واردها كان على ربك حتما مقضيا ऐं तव्हां मां हर हिकु दोज़ख तां गुज़रण वारो आहे। हीअ तुंहिंजे रब जे ज़िम्मे ते ज़रूरी तय थियल ॻाल्हि आहे। ثم ننجي الذين اتقوا ونذر الظالمين فيها جثيا पोइ असां परहेज़गारनि खे बचाए वठंदासीं ऐं ज़ालिमनि खे इन में गोदन भर किरियल छॾे ॾींदासीं। وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للذين آمنوا أي الفريقين قال الذين كفروا للذين آمنوا أي الفريقين خير مقاما وأحسن نديا ऐं जॾहिं इन्हनि जे साम्हूं असां जूं रोशन आयतूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि त काफ़िर ईमान वारनि खे चवंदा आहिनि, ॿिन्ही टोलनि मां कहिड़े जी जाइ सुठी ऐं मजलिस बहितर आहे। وكم أهلكنا قبلهم من قرن هم أحسن أثاثا ورئيا ऐं असां इन्हनि खां अॻे केतिरियूं क़ौमूं तबाह कयूं जेकी सामान में ऐं ॾिसण में इन्हनि खां घणियूं बहितर हुयूं। قل من كان في الضلالة فليمدد له الرحمن مدا حتى إذا رأوا ما يوعدون إما العذاب وإما الساعة فسيعلمون من هو شر مكانا وأضعف جندا अवां फरमायो, जेको गुमराही में हुजे त
त उनखे रहमान ख़ूब ढर ॾेई छॾी एसि ताईं जो जॾहिं उहे इन शइ खे ॾिसनि जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वेंदो आहे या त अज़ाब या क़यामत, पोइ इहे ॼाणे वठंदा त कंहिंजो दर्जो ख़राब ऐं कंहिंजी फ़ौज कमज़ोर आहे। ويزيد الله الذين اهتدوا هدى والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير مردا ऐं हिदायत माण वारनि जी हिदायत खे अल्लाह अञा वधाए छॾींदो आहे ऐं बाक़ी रहंदड़ नेक ॻाल्हियूं तुंहिंजे रब वटि सवाब जे एतबार सां बहितर ऐं अंजाम जे एतबार सां वधीक सुठियूं आहिनि। أفرأيت الذي كفر بآياتنا وقال لأوتين مالا وولدا पोइ छा तो उन शख़्स खे न ॾिठो जंहिं असांजी आयतुनि जो इनकार कयो ऐं चवे थो मूंखे ज़रूर माल ऐं औलाद ॾिनो वेंदो। أطلع الغيب أم اتخذ عند الرحمن عهدا छा उनखे ग़ैब जी ख़बर मिली आहे या उन रहमान वटि को अहद करे रखियो आहे। كلا سنكتب ما يقول ونمد له من العذاب مدا हरगिज़ न, हाणे असां लिखी रखंदासूं जेको इहो चवे थो ऐं उनखे ख़ूब डिघो अज़ाब ॾींदासीं। ونرثه ما يقول ويأتينا فردا ऐं उहो जेकी शयूं चई रहियो आहे इन्हनि जा वारिस असां ई हूंदासीं ऐं उहो असां वटि अकेलो ईंदो। واتخذوا من دون الله آلهة ليكونوا لهم عزا ऐं इन्हनि अल्लाह खां सवाइ खोड़ ॿिया माबूद ठाहिया त जीअं हू इन्हनि लाइ सिफ़ारिशी बणिजी वञनि। كلا سيكفرون بعبادتهم ويكونون عليهم ضدا हरगिज़ न, अन क़रीब उहे कूड़ा ख़ुदा इन्हनि जी पूॼा खां इनकार कंदा ऐं उहे इन्हनि जा मुख़ालिफ़ थी वेंदा। ألم تر أنا أرسلنا الشياطين على الكافرين تؤزهم أزا छा तो न ॾिठो त असां काफ़िरनि ते शैतान मोकिलिया जो उहे इन्हनि खे ख़ूब उभारींदा आहिनि। فلا تعجل عليهم إنما نعد لهم عدا पोइ तूं इन्हनि ते जल्दी न कर, असां त इन्हनि जी ॻणप पूरी करियूं था। يوم نحشر المتقين إلى الرحمن وفدا यादि कर जंहिं ॾींहुं असां परहेज़गारनि खे रहमान ॾांहुं महिमान बणाए वठी वेंदासीं। ونسوق المجرمين إلى جهنم وردا ऐं दोहारियुनि खे जहन्नम जी तरफ़ उञारो हकलींदासीं। لا يملكون الشفاعة إلا من اتخذ عند الرحمن عهدا माण्हू शफ़ाअत जा मालिक न आहिनि पर उहे जिन रहमान वटि अहद रखियो आहे। وقالوا اتخذ الرحمن ولدا ऐं काफ़िरनि चयो रहमान औलाद अख़्तियार कई आहे। لقد جئتم شيئا إدا बेशक तव्हां निहायत ख़राब ॻाल्हि आंदी आहे। تكاد السماوات يتفطرن منه وتنشق الأرض وتخر الجبال هدا क़रीब आहे जो इन सां आसमान फाटी पवनि ऐं ज़मीन बि फाटी पवे ऐं जबल टुटी किरी पवनि। أن دعوا للرحمन ولدا जो उन्हनि रहमान जे लाइ औलाद जी दावा कई। وما ينبغي للرحمن أن يتخذ ولدا जॾहिं त रहमान जे लाइक़ नाहे जो औलाद अख़्तियार करे। إن كل من في السماوات والأرض إلا آتي الرحمن عبدا
आसमाननि ऐं ज़मीन में जेतिरा बि आहिनि सभु रहमान जी दरबार में बाना थी करे हाज़िर थींदा। لقد أحصاهم وعدهم عدا बेशक उन इन्हनि खे घेरे में रखियो आहे ऐं हिकु हिकु करे इन्हनि खे खूब ॻणे रखियो आहे। وكلهم آتيه يوم القيامة فردا ऐं इन्हनि मां हर हिकु क़यामत जे ॾींहुं संदसि बारगाह में अकेलो हाज़िर थींदो। إن الذين آمنوا وعملوا الصالحات سيجعل لهم الرحمن ودا बेशक जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कया अन क़रीब रहमान इन्हनि जे लाइ मोहब्बत पैदा कंदो। فإنما يسرناه بلسانك لتبشر به المتقين وتنذر به قوما لدا पोइ असां ही क़ुरान तुंहिंजी ज़बान ते ई आसान फरमाए छॾियो जो तूं इन जे ज़रिए परहेज़गारनि खे ख़ुशख़बरी ॾीं ऐं झगड़ालू माण्हुनि खे इन्हनि जे ज़रिए ड्रेजारी। وكم أهلكنا قبلهم من قرن هل تحس منهم من أحد أو تسمع لهم ركزا ऐं असां इन्हनि खां अॻु में केतिरियूं क़ौमूं तबाह कयूं, छा हाणे तूं इन्हनि मां कंहिंखे ॾिसीं थो या इन्हनि जी मामूली आवाज़ बि ॿुधी थो?